Aziz Ward Hello Official YouTube channel. मां तोड़े लख लख भेरा सुरा कुछ तू भी मुंडे सुर तसही ही दिल चाहे मां जान बिजा पर बेदर्दा तू घुर तसही मां क्या मत ताई राहत क्या पर अचण जो तू अंजाम तॾे तुझे हथनि सां ज़हर बि पी वेंदुसि पर प्यालो करे ॾे पुर त सही शख्स जे चेहरे जे मथा चेहरो चढ़ल हर शख्स जे चेहरे जे मथा चेहरो चढ़ल हर शख्स जे चेहरे जे मथा चेहरो चढ़ल हर शख्स जे चेहरे जे मथा चेहरो
से वण वण लोडे वासिया से पन में पड़ावसिया से वण वण लोडे वासिया से पन में पड़ावसिया जे बन बन बीन वजाए व्या जे तन मन गारे मारे व्या। पखी आखिरन मां उॾामी वञनि, वण पननि ऐं टारियुनि खां ख़ाली थी वञनि, आसमान चंड ऐं तारनि खां ख़ाली थी वञे, या दिलनि जा घर पंहिंजनि प्यारनि खां ख़ाली थी वञनि, त समूरा मंज़र वीरानी ऐं बर्बादीअ जो रूप बणिजी वेंदा आहिनि। से जी जियारा माण्हू हुआ से सभ खां प्यारा माण्हू जिन साह ॾेई वेसाह ॾिनो जे दिल में दर्द दुखाए विया। सरमल जहिड़ा जीअ जियारा माण्हू छा विछड़ी विया, ॼण त दिलनि जा शहर ऐं अखियुनि जा ॻोठ उजड़ी विया। ओ सरमद, तो साह ॾेई वेसाह ॾिनो, अॼु किथे आहीं? Aziz Wad Hello Official अॼु किथे YouTube आहीं? ओ channel. जीअ जियारा माण्हू, तूं किथे आहीं? जॾहिं दिल ते पहिरीं चोट लॻी, हिकु अंदर मां निकिरी वई, बेदर्द खे को एहसासु न थियो, मूं ते कहिड़ी क़यामत गुज़री वई। मूं सूर लिखियो त माण्हुनि चयो शोहरत जो बुखियो शाइर अहिड़ी त ॾिनऊं कासिर शोहरत जो बदनामी दंग रहे जी वई। दिल न लगे थी तो सिवा हिन हेॾे शहर में, दिल न लगे थी तो सिवा हिन हेॾे शहर में, ठाहे नथो तो जाए सघे मुंहिंजी नज़र में, ठाहे नथो तो जाए सघे मुंहिंजी नज़र में, दिल न लगे थी तो सिवा हिन हेॾे शहर में, दिल न लगे थी तो सिवा हिन हेॾे शहर में। Aziz Wad Hello Official.YouTube channel. गुज़रे थो जीअं ॾींहुं तीअं कटिजे राति थी, गुज़रे थो जीअं ॾींहुं तीअं कटिजे राति थी, रोईंदे अखि लॻी थी वञे पोइ पहर में, रोईंदे अखि
शहर में। Aziz Ward Hello Official.YouTube channel. हे दर्द ॾेई वेंदड़ मुसाफ़िर खां सवाइ भला दिल हिन संसार में किथे ऐं कीअं लॻंदी? हू दोस्तो वियो आहे, हू दोस्तो वियो आहे, ॼण सोझरो वियो आहे, हू दोस्तो वियो आहे, ॼण सोझरो वियो आहे। बेलोस चाहतुनि जो को काफ़िलो वियो आहे, पंहिंजो शहर असां लाइ थी ओपरो वियो आहे, पंहिंजो शहर असां लाइ
थी ओतिरो सरमद जंहिंजे मिठड़े आलाप में सॼी सिंध जूं मोहबतूं समायल हुयूं, जंहिंजे सदाउनि में सारे ॾेह जा ॾुख ऐं ॾाखड़ा उथियल हुया, जंहिंजी ॿोलीअ में जीजल जी झोली ऐं अमड़ जी मिठड़ी लोलीअ जहिड़ा लाखीड़ा सुर समायल हुया, जंहिं वटि चेट जी चांडुकीअ जहिड़ो आवाज़ ऐं आलाप हुयो, अभागे मौत जी ऊंदहि में लहंदड़ सिज जियां हमेशा लही वियो। संदसि अहिड़े अलमनाक विछोड़े ते सॼी सिंध सरापाए दर्द बणिजी वई आहे, पर संदसि मिठड़ो आलाप अॼु बि नौजवानीअ जे निभूर इश्क जियां सदा हयात आहे। Aziz Ward Hello Official.YouTube channel. परम जो जानी
HelloOfficial.YouTube channel. सरमद सिंधी सुरन जे सफ़र जो ही बांधियाड़ो अॼु असां वटि नाहे, पर संदसि आवाज़ संदसि सुरीला गीत सदियुनि ताईं असांजे दिलनि में रहंदा। असां हज़ार कोशिशूं कयूं, पर हिन अमुर आवाज़ खे विसारणु असांजे वस जी ॻाल्हि नाहे। संदसि उहे ॿोल जेके हुन हिन ख़िते जे रहवासियुनि लाइ चया हुया, उन्हनि खे अर्पिया हुया, सदाईं असांजे कननि में ॿुरंदा रहंदा। धणीअ दर असांजी दुआ आहे, आए अल्लाह सरमद सिंधी रहमान मुकुल जंहिं हमेशह सुरनि जी वर्खा कई, खेसि जन्नतुल फिरदौस में जाइ ॾिजां। आमीन। Aziz Ward HelloOfficial.YouTube channel.